रिक्वेस्ट योर ब्रॉडकास्ट। सभे लाइव से जुड़ी और जे भाई जुड़े था सभे से रिक्वेस्ट बाटे कि एक बार लाइव के जरूर शेयर करब। आप सभी से कुछ जरूरी बात करे के बाद तो जे भाई जुड़ता सबसे पहले रिक्वेस्ट बा कि आप सभी शेयर करी और आप सभी के कुछ बतावे के बाद जरूरी। जे भाई जुड़ता सबसे पहले अपना भाई खातिर भाई के अगर चाहिए तो एक बार लाइव के जरूर शेयर करी। हॉटस्पॉट खोलो। शंकर यादव सुगम भैया जुड़ गए बनी। राम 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 भाई जी, एक बार लाइव के शेयर कर दी शंकर भैया। जे भाई जुड़ता सभी से रिक्वेस्ट बा एक बार लाइव के जरूर शेयर करी आप सभी पहले। और बतावल चाहतनी कि जौन काले से हमनी के टाइटल के लेके मतलब बात चलत रहा पोस्टर पर सेम डिजाइन आइडिया खेसारी लाल यादव भैया जी के, तो काल तक हमनी के जानकारी ना रहा कि गाना सेम बा। हालांकि गाना सेम ना रहा लेकिन टाइटल बिल्कुल हमनी के बा। टाइटल तो चोरी भइल बाटे, एकर हम आरोप खुलेआम लगावत तनी। चाहे जे अगर गाली देवे वाला लोग बा तो गाली दे सको तो कोनो दिक्कत नहीं के भाई, लेकिन साँच बाटे तो साँच बाटे। नित्या भाई हमारे जुर्गल मनी भाई के प्रणाम करतनी और रिक्वेस्ट करतनी एक बार भाई खातिर लाइव के शेयर लगा दी। बिट्टू सिंह जय महाकाल भाई, जय हो बिट्टू भैया, एक बार लाइव के शेयर लगा दी बिट्टू भैया प्लीज। आप सब एक बार पहले लाइव के शेयर लगा दी, फिर आप सभी से बहुत सारा बात करे के बाटे जौन की बहुत जरूरी बाटे। और कुछ बात ऐसा आप सभी के हम बतावे जा रहा बानी कि जौन की आप सभी सुन के चौक जाए कि ऐसा चीज हमारा संगे हो रहा बा। अब हम मजबूर होके लाइव है नहीं, हम सोचे तो नहीं कि लाइव हमारा ना आवे के पड़ी। हम सोचे तो नहीं कि चला जाए तो गाना सेम नहीं के कॉपी बा, थोड़ा सा टाइटल के ही बा, बस ज़्यादा कुछ नहीं खे। लेकिन अब हमरा मजबूर होकर लाइव आवे पड़ल। कुछ लोग हमरा के परेशान कर देला, लाइव आवे पर मजबूर कर देला। कुछ लोग हमरा के मारे तक के धमकी दे रहा बाटे। उ सारा चीज रिकॉर्डिंग वगैरह सब हम सुना सकत नहीं आप सभी के। एक बार आप सब पहले सभी आदमी दीपू भाई हमारे जुड़ गए, प्रणाम करत नहीं। दीपू भाई एक बार लाइव के शेयर कर दी। खेसारी भैया का गाना आज छूटल है और कल टीजर छूटल है। 2.5 महीना पहले के जो न्यूज उ लोग दिखा रहा बा उ न्यूज के सच्चाई आप सभी के बताओ तनी। भोजपुरी टॉप न्यूज पर जो न्यूज बा और महेश पांडे दो आदमी मिलके, एगो नितेश यादव के बा और एगो महेश पांडे, ये दो आदमी मिलके कंट्रोवर्सी बतावता ई मैटर के। तो आप सभी के हम बता दी उ न्यूज ना है। उ न्यूज के वीडियो अगर आप सभी खोल के देखब तो आप सभी के खुलेआम पता चल जाए कि सही का बा गलत का बा। उ न्यूज में उ गाना के या उ गाना से जुड़त कोनो प्रकार के इन्फॉर्मेशन नहीं खे। उ न्यूज पर काल के जब टीजर आउट भइल बा तो टीजर में से स्क्रीनशॉट लेके और उ भाई नितेश यादव जी का नाम बा, भोजपुरी टॉप न्यूज शायद ऐसे करके नाम बाटे चैनल के। उ भाई का कहले कि 2.5 महीना पहले के न्यूज के ऊपर उ काल के टीजर के स्क्रीनशॉट मार के थंबल बना दिले और बतावत रहे कि ई हमनी के शूटिंग के टाइम के सीन हटे जौन की हमनी वीडियो पर लगा के शेयर कर बनी सन। चुतिया बनावत रहे लोग के, ठीक बा। तो आप सभी से हम सच्चाई बता रहे बनी। तो आप सभी अगर ई मतलब छोट मोट कलाकार के बढ़े के तो कोनो चांस नहीं है बिहार में, ई सभी जाना तटे कैसे कि हमेशा दबावल गई बा। सुनील कुमार बेदर्दी भैया जरूर बनी, देख रहा बनी, प्रणाम करतनी।
और एक बार लाइव के शेयर कर दे, मैं रिक्वेस्ट करतनी। सरोज सागर भैया हमारे जुड़ गए बनी, राइटर साहब के बहुत बहुत धन्यवाद करब कि एक बार लाइव के शेयर कर दी सरोज भैया। शंकर यादव सुगम चाहत एंटरटेनमेंट हम लोगों का अपना चैनल है, हम लोगों का भी टाइम आएगा भाई। सही बात बाटे, सभे के टाइम आवेला। शंकर टेंशन मत लीजिए भाई, जो होता है अच्छा होता है। ठीक बा भाई, अच्छा के तो बात बाटे, लेकिन अब जो धमकी आवता सेकर हम का करी। कुछ लोग कहते कि माफ़ी मांगो, कौना बात के माफ़ी मांगी भाई, कौना बात के माफ़ी मांगी। हम गाना चोरौले बनी, हम गाना चोरौले बनी कोनो। ई ट्रैक पंजाबी सॉन्ग एगो हमनी के रवि मोहलन जी गाना बनौले रहनी, प्रिंस शर्मा जी से ट्रैक बन रहे। टेंशन क्यों लेती है एगो पंजाबी सॉन्ग रहे जौना के हमनी के 2 सितंबर के रिलीज कर चुका रहनी सन, 2 सितंबर के 2021 में। ओकरा बाद यही पर हमनी के भोजपुरी बनावे के कोशिश में 4 तारीख के एगो लड़की सिंगर भी है पूनम प्यारी नाम के, ऊ और हम फोन पे बात करत रहनी जा, कोई गाना मिक्स करते नहीं हम, तो हमनी के दिमाग में आयल कि पर भोजपुरी कुछ बनावल जाओ। तो ऐसे करके सोच सोच के हमनी के मजाक में ही एगो गाना बनौनी सन, जौना के नाम रहे हल्के हल्के लौट दी। ऊ गाना के हमनी के रिकॉर्ड करनी से लगभग 12 या 13 तारीख में, चूँकि हम फैक्ट्री में काम करे वाला 8 घंटा ड्यूटी करके उसके बाद रिकॉर्डिंग और मिक्सिंग सीखत रहनी, तो ऊ गाना तैयार भइल और 12 या 13 तारीख में रिकॉर्ड भइल। ओकरा बाद फिर हम आ गनी गाँव, अपने घर आ गनी बिहार। 1 महीना 4 या 5 दिन के बाद लगभग आप सबके बताओ तनी, ओकरा बाद 1 महीना 4 या 5 दिन के बाद घरे आके एजी से गइल बनी हम दिल्ली। फिर दोबारा अपन फिर वही ड्यूटी वगैरह सब पे लागल बनी, काम कर रहल बनी, गाना बना रहल बनी। फिर वही में टाइम निकाल के अपन ऊ गाना भी बननी, चूँकि ऊ गाना के लेके हमनी उतना सीरियस ना रहनी जा। आप सभी के बताओ तनी कि ऊ गाना के लेके हमनी उतना सीरियस ना रहनी जा, चूँकि हमनी के कुछ मालूम ही ना रहे कि एकर पंचलाइन हो सकता, चोरी हो जाए, चाहे कुछ। आदमी के अगर पहले से जानकारी होला तब न, ई तब बात केहू के फ्यूचर में जानकारी ना होला कि फ्यूचर में का होखे वाला बा। तो ऐसे हमनी के कोनो सीरियसली ना ले रहनी सा, ओकरा के नॉर्मली गाना के लेके चलत रहनी जा। और वैसा ही होत टारत बटारत करके नवंबर 19 तारीख के कैसहू ये गाना रिलीज हो चुकल बा। ओकरा बाद काल ए लोग के टीजर आवे के 1 घंटा पहले हमरा के एगो न्यूज चैनल मौज भोजपुरी वाले जावेद भाई बतौले कि राउर गाना के टाइटल तो सेम बा, लेकिन गाना भी निकल टीजर छूटल बा, देखी एक बार सेम बाटे टाइटल। तो हम भी ये बात के मन नहीं कि हाँ भाई टाइटल तो सेम बा, सुने में भी लागल हो गइल बा। तो हम ए पर अपन बात पब्लिक के बीच में रख, चूँकि हमने के उतना छोटा चैनल बाटे कि उससे क्लैम वगैरह के बाद तो दूर हटाई, हमने कुछ करिए नहीं खींच सकत। और हम एगो छोटा सिंगर जौन की 400-500 व्यू में ही खुश रहे वाला आदमी, कहाँ से हम कुछ बोल पाए भैया। हालांकि लेकिन ये बात के हम विरोध करतनी अखिलेश कश्यप भैया के कि आप केहू के कुछ गलत करे पर मजबूर मत करी, केहू के जिंदगी के साथ ऐसे मत खेली अखिलेश कश्यप भैया, ठीक बा। काहे से कि सबके एगो चाहत होला कि एगो लेवल मिलो, ठीक बा। इतना दिन से 3-4 साल से हमरो गावत हो गई। आकाश साचिक भैया हमारे भैया जी जरूर बनी, प्रणाम करतनी। एक बार आकाश भैया लाइव के शेयर लगा दी, केहू भाई अभी तक ले लाइव के शेयर ना लगौलस, अपना भाई से प्यार करला से लाइव के जरूर शेयर लगा दी। शिवा यादव भैया वाचिंग कर देख लो, प्रणाम करतनी। हाकिम यादव भैया जुड़ बनी, मोहम्मद चांद आलम भाई जुड़ बने, धर्मेंद्र भैया हमार जुड़ बनी। एक बार लाइव के सभी आदमी शेयर कर दी, ठीक बा। हम आप सबके जो बताओतनी हकीकत और सच्चाई ही बताओतनी, और आप सबके अपना भाई पर भरोसा होके तो एक बार लाइव के जरूर शेयर करिए अगर भाई के चाहिए तो। जे भाई जुड़ता सब से रिक्वेस्ट भाई एक बार लाइव के जरूर शेयर करी सब है। ओकरा बाद देखी गाना हमनी के छूटल सबे जानता, 19 नवंबर के गाना प्रीमियर भइल बा चाहत एंटरटेनमेंट भोजपुरी चैनल से। ओकरा बाद काल जब हमरा पता लागल कि छूटे वाला बा, तो हम अपन बात पब्लिक के बीच में रखनी, काहे कि हम वो लोग के विषय में, वो लोग से केहू से भी, वो लोग के टीम के केहू से भी कहीं चाहे कुछ भी केहू से कहीं तो गलत हमरा के ठहरावल जात रहे। काले से बहुत सारा लोग ऐसा फोन कैलस कि ना तुम्ही खेसारी गाना चोरीले बड़ा, 2.5 महीना पहले के एगो न्यूज दिखावल जात रहा, जौन की न्यूज के सच्चाई हम आप सबके बताओ तनी। वो न्यूज में कुछ नहीं खे, बस
अखिलेश कश्यप भैया के पेज पर से एगो फोटो भेजल जात रहल कि ई गाना शूटिंग 17 अक्टूबर के भइल बा, जौन कि अखिलेश कश्यप भैया पोस्ट कइले बानी। तो 17 अक्टूबर के भइल बा जी आपके गाना शूटिंग के पोस्ट। तो रउआ बताई रउआ रिकॉर्डिंग कब करेले बानी? हमार तो सितंबरे में रिकॉर्डिंग हो चुकल बा, वाला के वजह से गाना रुकल रहे। लेकिन और हाँ, आदमी के पहले से जानकारी ना होला कि का होखे वाला बा। अगर हमारा उ टाइम में मालूम रहित कि हाँ हमार गाना के पंचलाइन उठ गइल बा, तो हम रुकल रहती, जे रिकॉर्ड भइल रहे ओ दिने छोड़ देले रहती। लेकिन ऐसा कुछ जानकारी ना रहे भैया। और अर्जुन सिंह ब्यास जी जुड़ प्रणाम करतनी। एक बार लाइव के शेयर लगा दी सब। केहू भाई अभी तक लाइव के शेयर ना लगोलस, एकरा मतलब छोट कलाकार के सपोर्ट केहू करत बा ना। राज रसीला भाई हमरे जुड़ गइल बनी। और हाँ, बिहार में हमेशा छोट कलाकार के लगातार दबावल गइल बा। और एको गो गाना ऐसा बता दी लो जौन अखिलेश कश्यप जी लिखले होखी विवादित ना भइल होखो, झगड़ा करा दिले बा। रंजन लाल यादव भाई के गाना रहे, आप सभे जानतनी का लेहल रहे उ गाना में से, खाली पंच लाइन लेके और गाना गावल गए रहे। तो एमे हम खेसारी भैया के भी दोष ना देम, लेकिन बाकी अब के करता, जे करता से करता। राइटर बा वहाँ के टीम में इतना लोग बा, सभे इतना समझदार लोग, इतना सुपरस्टार लोग ऐसा काम करता। तो बताई हमनी के का करे के चाहिए? जौन की हमनी के फैन बनी सब वहाँ के ही, और सीख रहल बनी सब उहे से। हर चीज उहे लोग से सीखत अनिसन, और उहे लोग ऐसा करता। अब रउआ लोगन के बतावे के जरूरत नहीं खे, हम नहीं की जरूरत समझत कि हमरा अखिलेश कश्यप जी के बारे में आप सभी के कुछ बतावे के पड़ी। हमरा नहीं लागत ऐसा कुछ बतावे के पड़ी। आप सभी बहुत अच्छा से जानता नहीं वहाँ के कि वहाँ के कैसन गाना लिखेनी आ कितना कैसन लिखेनी, कितना में बानी, आप सभी जानता नहीं। लाइव तो हम अब हाँ खानी हमरा लाइव मतलब लाइव हमरा मजबूर होके आवे के पड़ल भैया। आप सभी के बताई लाइव मजबूरी में आवे के पड़ल, कैसे कि अब ऐसा कॉल आवता फिलहाल कि लोग धमकी देता, मारे तक के धमकी देता, माफ़ी मांगे कहता लो। तो कौना बात खातिर माफ़ी मांगे भाई बताइए? आप सभी कमेंट में बताइए, हम कौना बात खातिर माफ़ी मांगे? हम चोरी कर लेवानी की माफ़ी मांगी? उल्टा चोर कतवाल के डांटे उ वाला हाल वाला। कुछ न्यूज वाला लोग भाई जो प्रशंसक बा खेसारी जी के, सबे बा, हम भी बानी, लेकिन उ लोग भाई सही आ गलत नहीं खेल सोचत, एकदम जौन मिलत तन तरतरावत विरोध में बोल रहा वालों कि लइकवा छोड़ैले बगाना आ छोड़ी के आरोप लगाता। मोहन सिंह कुशवाहा भैया जुड़ गइल बानी, प्रणाम करतनी। हाकिम कुमार भैया जुड़ गइल बानी, प्रणाम करतनी। कन्हैया गिरी जुड़ गइल बानी, सभी के प्रणाम करतनी। आ सभी से रिक्वेस्ट बा एक बार लाइव के शेयर सभी लगा दी, कैसे कि एगो एकलौता हम ऐसा कलाकार नहीं कि जेकरा संगे ऐसा होताटे। अखिलेश कश्यप जी ऐसा बहुत सारा छोट छोट कलाकार पर कर चुकल बानी। खेसारी जी के गाना पलंग करे चौचे उठलाली से रोटी बोर के ललकी टिकुलिया, जन हरियर टिकुलिया चंदन चंचल जी के गाना रहे, उससे लेके ओकरा बाद बहुत सारा गाना आयल। आरा में दोबारा कमर ओढ़ के अमर हो जा भी आया था प्रमोद भैया गाना। तो इस सारा गाना आपे सब बताई, पहले केकरा मुँहे सुनले रहनी आ बाद में के गोल रहे। आप मने पब्लिक के ई बतावे के जरूरत नहीं के, आप सभी श्रोता बानी, आप सभी सब जानतानी, ई जनता सभी जानताटे कि का सही बा आ का गलत बा। एमे हमरा बताऊं के ना पड़ी, सभी के इशारा काफी बाटे। हम वो चीज खातिर माफी ना मांगे जौन हम गलती नहीं कैले। सभी से बता दी कि आप सभी ज्यादा से ज्यादा शेयर करी। हम सही बताओ टाइटल तो बिल्कुल चोरी हुई बा, गाना हम भी सुननी है, गाना नहीं खे, गाना में कौनो मने हमरा गाना से मैचिंग नहीं खे, लेकिन टाइटल सर बा, टाइटल तो बा, माने के पड़ी। टाइटल कहाँ से मिलल अब उहे के बताई। कश्यप जी कुछ मेहनत कर लियल करी, कुछ अपना से लिखी। और एगो बात और आप सभी के बीच में हम रख दी, हर उ गाना ही काहे विवादित होला जन अखिलेश कश्यप के ही लिखल होके। वो जी काहे ना प्यारे लाल यादव के नाम दिया जाला कि हाँ प्यारे लाल यादव जी के लिखल गाना हा आई चोरी के हा, काहे से कि ओ जी उनकरा के बदनाम नहीं के कइल जा सकत। ओ जी हमेशा अखिलेश कश्यप के ही नाम दिए कि हाँ ये गाना चोरी के हटे, तो पर विवाद करे के बटे तो एमे अखिलेश कश्यप के ही नाम दिया सकता है। पवन बाबा के तो ना कहब, वहाँ के जहाँ तक बनी ठीक बनी, आपन मेहनत करेनी, लेकिन कश्यप जी के हम सीधे बोलतनी कि कुछ मेहनत कर लिहल करी। और अगर आपके इतना ही एथी बा
आपके कलम में जादू बा, तो रुआ एगो नया चैनल से एगो नया सिंगर के उठा के दिखाई, तब हम मान जाई रुआ कलम के लोहा। सिंगर रितेश लाल यादव भाई हमारे जुड़ बने लाइव से, प्रणाम करतनी और रिक्वेस्ट करते हैं एक बार लाइव के शेयर लगा दी रितेश भाई। रितेश भाई एक बार लाइव के शेयर लगा दी। बताइए आप सभी हमरा का करे के चाहिए। बहुत सारा लोग फोन करके हमरा कहता कि माफ़ी मांगा, गलती कैले बड़ा। हमको नहीं कौन गलती कैले बनी भाई, टाइटल हमार चोरी भइल बा तो भइल बा, हम सही बात बताओ तनी। नीरज कुमार गिरी जुड़ गए बाबा से प्रणाम करतनी बाबा के। एक बार लाइव के शेयर लगा दी बा। चांद आलम हमरे प्यार दे रहल बड़े। जितना अखिलेश कश्यप जी के चमचा बिलचा लोग बा, सभे जे हमरा के टारगेट कर रहल बा, उस सभे के बता दी कि एक बार सच्चाई जान ली अच्छा से, ओकरा बाद एक बार तनी अपना नजरिया से एगो छोट कलाकार के साथे मतलब कार वो लोग करतनी कि ध्यान दी सभे। आप सभे तनी ध्यान दी और ई बात के समझी, और ओकरा बाद गरियाई ना, कोनो बात नहीं है, हमारा गरिया ली। कुछ लोग मारे कहता के मार ले, कोनो बात नहीं है। आप सभे बड़का आदमी बनी, आपे सभे से बानी, हमनी से रुआ लोग नहीं खी, रुए से हम नहीं बानी सब, रुए लोगन से हम नहीं बानी सब, ठीक बा। तो रुए लोगन के हाथ में बा, अब तो हम जनता के हाथ में छोड़ दिले बानी का गलत बा का सही बा। हम तो ई ना कहनी कि हमार गाना चोरी हो गई, हम सीधा ई बोल दिले बानी भाई कि हमार गाना आइल तो हम सीधे बोलिए कि हमार टाइटल ही चोरी भइल बा, गाना नहीं के चोरी भइल। हालांकि गाना ना सुनले रहनी, उससे पहले लागत रहे कि हाँ गाना चोरी भइल बा, तबे इंतजार रहे, ऐसे हम लाइव ना आवत रहनी। लेकिन अभी गाना छूटला के बाद भी हम इहो सोचने कि चलो अब का लाइव के बाद सारा मैटर सॉल्व हो गया, गाना नहीं के कॉपी। लेकिन कुछ लोग मजबूर कर देहल। तब आपे सभे बताई हम का करी। निधि कुमारी देख रहा बड़ी लाइव के एक बार शेयर कर दी आप सभे। अफरोज आलम भैया जुड़ गए बनी, प्रणाम करतनी, अस्सलाम वालेकुम। एक बार लाइव के शेयर कर दिए अफरोज भैया। आप सभी ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि ये बात वहाँ तक पहुँचे, वो लोग के पास पहुँचे ऐसे। लेकिन ये चीज़ के लेके अगर गाना चोरी हुई तो हम सही बताई कि बिहार में भोजपुरी सिंगर जो भी नया कलाकार होता रहे, वो लोग के आगे बढ़ल बहुत मुश्किल बा, फ्यूचर हिले नहीं थे। अब जो धमकी देता है वो भाई सभे के हम बता देल चतनी एक बार कि रउआ सभे एक बार छानबीन कर ली अच्छा से, सच्चाई जान ली, ओकरा बादे अपना भाई के कुछ भी बोली। हमू राउर छोट भाइये बनी, गरियाली कोनो बात नहीं खे, राउर मम्मी हमार माई केहू अलग नहीं खे, बराबर बा। राहुल भैया जुड़ गल बनी, प्रणाम करत नहीं राहुल भैया। एक बार लाइव पे शेयर लगा दी भैया, शेयर करी तो एक बार। राहुल भैया एक बार लाइव पे शेयर लगा दी प्लीज। विश्वकर्मा कुमार भैया जुड़ गल बनी, प्रणाम करत नहीं भाई के, और एक बार लाइव पे शेयर लगा दी विश्वकर्मा भैया। ई जौन टीम बा कश्यप जी के, वहाँ लोग खाती ई कोनो नया बात नहीं खे। ई केहू के गाना उठा के गवा देहल, पंचलाइन लेके गा देहल, ई कोनो नया बात नहीं खे वहाँ लोग खाती। लेकिन हमन खाती नया बात बा, पहली बार हमारा साथे ऐसा कुछ भइल बा। हम नहीं कैले केहू के साथे, लेकिन हमरा साथे हमार 500 ही लोग दिखेला, पर हम खुश रहनी कि चलो 500 लोग जे बा अपन से हमार चहेता बा। और भले करोड़ों लोग देखत हुई, हम भी राउर फैन बानी, ठीक बा। लेकिन ई चीज जब सेम पोस्टर आइल
तब से हम थोड़ा अचंभित हो गए, हम तो शौक हो गए कि का बोले के चाहिए का ना बोले के चाहिए, हम समझे में ना आवे। न्यूज वाला लोग जब फोन करे लागल कुछ समझ में ना आवत रहे भैया, सही बताई तो का बोला तनी रिकॉर्डिंग के टाइम पूछत रहले भैया, एगो टॉप न्यूज वाला बारे पूछत रहे रिकॉर्डिंग कब भइल बा, तो हम रिलीजिंग के डेट बताओ तनी कि हाँ 2 महीना पहले रिलीज भइल बा। आ उ भैया ओकरे के कंट्रोवर्सी बना दिल बड़ा कि झूठ बोलता रह, 2 महीना पहले तार रिकॉर्ड भइल बा ना भैया। 12 सितंबर या 13 सितंबर के एबव में हमार गाना रिकॉर्ड भइल रहे। उहे गाना के एगो पंजाबी सॉन्ग हमने बनवले रहनी जा ओकरा पहिले, मतलब उ म्यूजिक पर एगो पंजाबी सॉन्ग बा 2 सितंबर के, जाके आप सभी चाहत एंटरटेनमेंट भोजपुरी चैनल पर देख सकतानी। 2 सितंबर के गाना छूटल बा। उहे ट्रैक पर हमनी के 4 सितंबर या 5 सितंबर में गाना बनवले रहनी सब, आ 12 या 13 में हमनी के रिकॉर्ड भइल रहे। ओकरा बाद हम गाँवे चले रहनी, 1 महीना 4-5 दिन बाद घरे रहनी। आ 1 महीना 4-5 दिन बाद जब जैसे लौटनी हो जा, हम फिर अपन काम धाम में उजी लाग गनी ड्यूटी वगैरह। आ ओकरा बाद वही पीरियड में हम अपन गाना मिक्स कैनी, मिक्स करके चैनल पे अपडेट भइल। ओकरा बाद आज यानी कि कल टीजर छूटे से 1 घंटा पहले हमरा ई बात मालूम चल कि ऐसे ऐसे भइल बा। अब आपे सभे बताएं गलती या सही तो आप सभे अच्छा से जानतनी। अम्बेडकर बाड़ी आनंद भाई के प्रणाम करतनी। आनंद भाई एक बार लाइव के शेयर लगा दी। अच्छे लाल कुमार भैया जुड़ गलनी, प्रणाम करतनी। एक बार लाइव के शेयर लगा दी अच्छे लाल भैया। एगो छोट कलाकार के मदद करी आप सभे। हालांकि हम वो चीज़ नहीं कहत कि हमारे गाने चोरी हो गए, लेकिन काल तक लागत रहे तो हम काल तक कहत रहनी, लेकिन आज सिर्फ टाइटल लौकता तो आज टाइटल के ही कहता नहीं। लेकिन कुछ लोग कहता कि माफ़ी मांगा, तो कौना बात खातिर माफ़ी मांगी ई सबे आप अबे सबे राय को बताई। कुछ लोग मारे के धमकी देता, बताइए हम का करी। आप सभी भाई से रिक्वेस्ट बा कि एक बार लाइव के आप सभी शेयर कर दे। अपना भाई से प्यार करत हो कब तक। बाकी जनता उतना आज के जनता जौन बा, आज के पब्लिक जे बा सुने वाला श्रोता, वो उतना पागल नहीं के। सभी के इशारा काफ़ी बटे, अगर केहू कुछ कह देल तो सभी जान जाए कि का कैसन बा मैटर। थोड़ा सा बतावला के जरूरत बा, ओकरा बाद सभी अच्छा से जानता कि का बा नहीं खे। ठीक बा। मिथिलेश कुमार भैया देख रहा बनी, वाचिंग हो रहा बा, भैया के प्रणाम करतनी। और एक बार लाइव के शेयर कर दी, रिक्वेस्ट करतनी भैया से। और हम एगो कलाकार बनी तो हम कलाकारे के फेवर में बोले, हम कोनो जातिवाद वाला बात हम नहीं की करत। आप सभी से एक बार पहले ही बता दी कि ये मैं जातिवाद वाला कोनो हम बात नहीं की करत। कुछ लोग जातिवाद बात हमारा लगे फ़ोन करके बतिया बता, ठीक बा। तो हमारा जातिवाद से कोनो मतलब नहीं है, हम कलाकार में जाति के ना माने, ठीक बा। जे जहाँ बा से सही बा। आप सभी एक के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और अपना भाई पर ऐसे ही प्यार आशीर्वाद बनौले रखी। ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए आप सभी, ठीक बा। और